ध्यान दी भैया, भोजपुरिया पासबुक का माध्यम से आज हम एगो गीत पेश करे। जॉन मोदी जी सिंदूर ऑपरेशन भारतीय सेना के द्वारा जल थल नभ ध्यान से सुने आ कंप्लीट ये गीत के सुने तो रउआ लोही का वास्तविकता समझ में आ जाई जे कभी कैसन लिखले बा आ स्वयं कैसे गौले बा। मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरि। हिमालय का चोटी से ई तिरंगा ललकार रहल, तीन रंग के तीन बात पर सेना भी पुकार रहल। के कहत बा कि भारत गरीब या बेहाल बा, जब तक ये भारत वर्ष में नरेंद्र मोदी लाल बा। ना जर्मन में निकलल, ना जापान में निकलल, ना अरबिस्तान में निकलल, एगो चाय वाला निकलल तो ये है हिंदुस्तान में निकलल। ई देश है वल्लभ चाचा के, हर घर घर का एक बच्चा के। जब देश पर आफत आ जाई है तब बोला जवान तू का करब, हम लड़ल करब, हम पढ़ल करब, दुश्मन का छाती पर चढ़ल करब। चाहे पाक होई चाहे चीन होई, सीमा का अंदर कत्ल करब। भैया सिंदूर ऑपरेशन के सारी प्रक्रिया एक गीत में रहुआ मिली। भारत हो गइल बा नौका हिंदुस्तान भाई, भारत हो गइल बा नौका हिंदुस्तान भाई। यही से थर थर कांपे डोरे, यही से थर थर कांपे डोरे पाकिस्तान भाई। भारत हो गइल बा नौका हिंदुस्तान भाई।
एक एक अंतरा पर ध्यान दे। पाक कोइल पूरी में घाट, पहिल का है पाक कोइल पूरी में घाट, भइल सर्जिकल आघात। सेना मरले केतने आतंकी, ओकर पता चलल औकात। पाक कोइल पूरी में घात, भइल सर्जिकल आघात। सेना मरले केतने आतंकी, ओकर पता चलल औकात। एकर नाम रखे के चाही, एकर नाम रखे के चाही आतंकिस्तान भाई। भारत ओ भारत, भारत हो गइल बा नौका हिंदुस्तान भाई। दूसरा घात, दूसरा पुलगामा में कैलस, तीसरा पहलगाम स्थान। बेटिन के मंगिया धोवलस, सेनुरे पर मरलस बान। दूसरा पुलगांव में कैलस, तीसरा पहलगाम स्थान। बेटिन के मंगिया धोवलस, सनुरे पर मरलस मां। मोदी कहले अब न सहाई, मोदी कहले अब न सहाई, सिंदूर अपमान भाई। भारत हो गई नौका हिंदुस्तान भाई। भारत हो गई नौका हिंदुस्तान भाई। मोदी जी का कैले, तीनों सेना के हेड बोला के, डोभाल के खूब समझा के। डोभाल के हर भारत वर्ष में ना विश्व में सबके उजानता रक्षा सलाहकार। तीनों सेना के हेड बोला के, डोभाल के खूब समझा के। राजनाथ जी के समझा के, दमली हो आतंकी मुआ के। तीन सेना के हेड बोला के, डोभाल के खूब समझा के। राजनाथ जी के समझा के, दमली हो आतंकी मुआ के। मोदी जी कहता रे, अब दमरी भरना साहब हो, अब दमरी भरना साहब हिंद नुकसान भाई। भारत हो गई नौका हिंदुस्तान भाई।
तनी समझा दे ले। 9 गो आतंकी के सेंटर जहां हाफिज मजहर मेंटर जे मेंटेन करता। 9 गो आतंकी के सेंटर जहां हाफिज मजहर मेंटर। बैठल ब्रह्मोस जब अंदर, अपना के यहाँ के ब्रह्मोस मिसाइल। बैठल ब्रह्मोस जब अंदर, मारल गईले सगरो बंदर। 9 गो आतंकी के सेंटर जहां हाफिज मजहर मेंटर। बैठल ब्रह्मोस जब अंदर, मारल गईले सगरो बंदर। 100 से ऊपर बोले आतंकी, 100 से ऊपर बोले आतंकी बेईमान है भाई। भारत हो गई मानवता हिंदुस्तान है भाई। भारत हो गई मानवता हिंदुस्तान भैया। चक्र ना हो मेड इन इंडिया। आकाश S-400 जौन काम कैले बा, ग्रुप के ग्रुप मिसाइल आ रहल बा, एक एक मिसाइल के विनाश कर रहल बा। हमरा देश के ही समान मेड इन इंडिया। धन्यवाद सेना हिंदुस्तान के। मेड इन इंडिया के धोलाई, मेड इन इंडिया के धोलाई, मुनीर बख्तर जाई। मुनीर के हा वो जाके जनरल है पाकिस्तान के। जब हमार मिसाइल ब्रह्मोस जाता तो बख्तर में लुकाइल बा, टीवी दिखला रहल बा। मेड इन इंडिया के धोलाई, मुनीर बख्तर जाई। शाहबाज अनूठा झूठा गैल विश्व में आज बसाई। मेड इन इंडिया के धोलाई, मुनीर बख्तर जाई लुकाई। शाहबाज अनूठा झूठा गैल विश्व में आज बसाई। कभी कहता विजय आँखी तरल बा, विजय आँखी तरल पापा को भेजबी आसमान है भाई। भारत हो गई मानवता हिंदुस्तान है भाई। भारत हो गई मानवता हिंदुस्तान है भाई। ऐसे थर थर कांपे डोले पाकिस्तान है भाई। भारत हो गई मानवता हिंदुस्तान है भाई। भारत हो गई मानवता हिंदुस्तान है भाई। भारत हो गई मानवता हिंदुस्तान है भाई।